मैं सारा टोह आया, अर आड़ै लाग रही दोनों की दोनों। सौ बै नाट राखी है, भाभी नै काम पै ना लाया कर, लेकिन पर ये के मानना है किसे की। भाभी। हाँ अमित। के करण लाग रही है तू? हम तो गोसा थापण आए थे। अर जब तेरे तै मना कर राखी है, काम ना करया कर तू, लेकिन फिर भी तू मानना है के है किसे की? किसी बात करे अमित, काम हम ना करांगे तो और कौन करेगा? भाभी, घरां मनीषा भी है, वा भी कर सकै है, उसके टूट ना रहे। अर माँ, तू तो समझा सकै है। भाई, नाटी थी मैं, बेटी मैं कर लूंगी काम, फिर या मानै भी तो कोनी। रहण दे माँ, थम तो फॉर्मेलिटी पूरी करो हो, जब थम नाटो तो के हिम्मत भाभी काम कर ले। भाई, फॉर्मेलिटी का तो मन्नै बेरा कोनी, अर मैं नाट गई थी, मखा बेटी थोड़ा सा गोबर सै, मैं पाथ आऊंगी। बोल्या ना माँ, मैं भी गेले ही चालूंगी। फिर मैं काम कर लूंगी तो क्या हो जाएगा? और मनीषा घर का काम करण लाग रही, मैं घेर का कर दूंगी। भाभी, कितना काम हो तन्नै बेरा है, अर तन्नै बेरा ही के बीतती है, अर फिर तू काम करदी के अच्छी लागेगी? भाई, बेरा मन्नै के बीत री सै, देखी तो मेरे पे भी कोन जांदी, फिर या मानै भी तो कोनी। किम्मे ना बीत री माँ, थारा बेटा देश खातर शहीद होया है और थाने तो इस बात का गर्व होना चाहिए। भाभी, तेरी इसी बात सुन के ना मेरा सैल्यूट करण नै जी करे है। इसी भाभी भगवान सब नै दे, पर इसी माड़ी किस्मत किसे नै नहीं दे भगवान। देवर, ये सब भगवान की मर्जी है और उसकी मर्जी के आगे किसी की कोन चाले, होणी नै कोई ना टाल सके। भाभी, बात तो तू सही कहे है, अर होणी नै कौन टाल सके है, पर तू अपना ध्यान तो राख सके है। मैं रखण लाग रही अपना ध्यान है, और थम सब रहे मेरे साथ। भाभी, नू रखेगी ध्यान, सारा दिन तो काम कै लागी रहो है, लोग के कहेंगे? काम करण में मैं माड़ी ना होती, और थोड़ा बहुत काम कर लूंगी तो क्या हो जाएगा, अपने ही तो घर का काम सै। पूनम, जा बेटी घर में, यो मैं कर आऊंगी, के बात होगी, 10 मिनट बाद आ जाऊंगी। तन्ने गर्मी सेधगी तो कड़े ठाई हांडांगे, तन्ने न्यू बता दे लाडो। माँ, थमने रोटी भी ना खाई है सवेरा ते, मैं कर के आऊँ यो काम, थम चलो। ना, ना, तू चाल, मैं तो राबड़ी का गिलास पी के आई थी बेटी, कालजा लिकड़ा था सवेरे पहले। चल भाभी, मान लिया कर किसे की तो। ठीक। जाके घर में आराम कर लिए। माँ, तू आड़े के करेगी? तू भी चल, मैं मनीषा ने भेजूँ हूँ। ठीक सै भाई, तेरी यही मर्जी सै, तो ले मैं चल लूँ फिर। मनीषा, यार के टाइम हो रहा है, सोए जाओगी के इब ती? के हो गया फिर? मतलब के होता, 9 बज रहे हैं, कोई टाइम भी हो है? हाँ, मन्ने बेरा है 9 बज रहे हैं, मेरी तबीयत खराब है जिब मैं रेस्ट करने लाग रही हूँ। यार तबीयत खराब थी तो बता भी सके है, गोली दवाई री ले ले। अर एक काम कर, दवाई लेके और वो काम कर ले, सारा काम पड़ा है। तने बेरा हो, भाभी एकली लाग रही थी। गोली ले ली मैंने, आराम ना होया है। और ऊँ भी रोज की रोज मैं काम करया करूँ, एक दिन वा काम कर ले के बिजली पड़ जाएगी फिर? कौन करे है? जब भी देखो ना, सारा दिन भाभी लागी रहे है। तो फिर के जुल्म हो गया? काम ही तो है, वा करे मैं करूँ, एक ही बात सै। एक बात को ना, तने बेरा ना, मेरे भाई ने कितने दिन होए हैं एक्सपायर होए ने, वो अच्छी लागेगी काम करती? तो काम करता भी किसी ने भुंडा लाग्या करे के? बढ़िया बात सै काम करे तो। थोड़ी बहुत शर्म आवे के, अक बोलण के लाग रही है तू? के कहेंगे लोग, अक वा नाई बन्नो तो घरां बैठा राखी है, अर या विधवा काम के लगा राखी है। दुनिया का काम होया करे बोलण का, ठीक सै? अपना घर अपने हिसाब चलेगा, ना कि दुनिया के हिसाब से चलेगा। अरे तो लोग उसे बोलेंगे जिसे आप कर्म कराएंगे, ठीक सै? हाँ ठीक सै, दुनिया की थाम ही सुणो, मैं ना सुणूं दुनिया की। देख, दुनिया खाण ना दे। मैं ना खामखा दर्द दूंगा, एक काम कर ले, खड़ी होकर काम कर ले। अच्छा, तो आज या बात है कि उसके चक्कर में मेरे पे हाथ ठाओगे? अरे कितनी प्यार तै तो कहण लाग रहा हूँ, देवी उठ ले, ना सुने। तो काम के रह गया, नू तो बता दो, रोटी वोटी खा लियो। और के है, झाड़ू पोछा है, आप कर लेगी वा, और घेर का है। घेर का है ना, घेर का करया इतना, आड़े का आप कर लेगी माँ। टेंशन मत ना लो, वा जा रही है, आप कर आओगी, घेर में जा रही है वा। अरे कोनी आली वा, वो गोसे गासे ठा ले तू। आ क्यूकर ली? लेकर ना आई, खाली हाथ आगी वा। अरे जा तो रही थी, मैं ले आया, अक आच्छी कोना लागेगी काम करते में इब्बे। हाँ, थम ही सही हो, जो काम करण जा रही घेर में, उसने तो घर ने बुला लाई, और जो घर ने सुत्ती है आराम तै, आसंग कोनी गोली लेकर ने, और उसने तम काम पे भेजो हो। ये बिजली की ढाल जबान चलान लाग रही, जब तेरी आसंग कुकर हो जाए है, खड़ी हो ले, मेरे पे सुन ना लिए किमे। थारे गेल तो माथा मारना ही बेकार सै, ठीक सै, सुआऊं थोड़ी ना हूँ, कोई आराम कर ली तो, पर नहीं। हजार बार कह राखी सै, घर नै टिक जाया कर ना। सवेरे पहली बेरा कोनी, के ल्याया कर पड़ोसियां का, भगवान जाणे। क्यों बड़ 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 कर रही है, माथे हाथ लगाई बैठी? के माथे का हाथ लगा रख्या है? हाँ। हूँ के लागत थी, सवेरे पहली लिकड़ जाए सै, घर कानी भी ध्यान दे ले। मैं तो आड़े पड़ोसियां कानी बैठा था, होका पीण लाग रहा था। फिर पड़ोसियां तो चार चुगली सै। दो आपकी बता दे, तीन थम थारी बता दो। आदमियां में चुगली ना होया करे, लुगाइयां में चुगली होया करे। मैं तो बाहर कोनी लिकड़दी, घेर कानी तो जरूर गई थी। हाँ। पूनम अर मैं, अर जांदी जिद अमित आ लिया। बोले, माँ, तू कह कोनी सका के? गेल गेल क्यां तै राख्या करे? भाई, मैं के लेके जाऊं सूं, मन्ने बेरा इस पे। हाँ। दुख का पहाड़ टूट रहा सै, हमने के बेरा कोनी। जिसके बोले उड़ उड़ बेटे मर ज्या हैं, उस माँ बाप को के बाकी रह सै कालजे में, कोई बाकी ना रहंदी। के करे? फिर करूं के? भगवान, इतना राजी होके आया करता, छुट्टी काट के जांदा, 20 चीज बांध दिया करती। अब मेरा छोरा यो चीज लेके जागा। तेरा के मरया सै? तेरा तो शहीद होया सै। तेरा तो गर्व होना चाहिए उस पर। वो तो माँ की सेवा करता करता देश पे अपनी जान कुर्बान कर गया। इस बहू का के होगा? के तो दूसरा ब्याह कर दो, अर के छोटणिए के पल्ला लगा दो, मेरे पे ना देखी जांदी है न्यू। तो एक काम कर ले, तो पूनम ने और हितेश ने बैठा के बात कर ले एक बार। घर ना बड़ा जिब्बे, घर ना ही तो कोनी बड़दा। 24 घंटे आवारा हांडी जा सै, खाई रोटी पार। ले, सही है। जाऊं माँ। यो आ गया, ले। काम का बाप, मेरे बाबू ने भरण लाग रही तू। भरण आली बात सै बेटा ये। और? काम की बात सै। अर बालक ना रह रहा, बरोबर का हो रहा सै बे। बता, के काम की बात सै? के काम की बात सै? काम धंधा पकड़ ले तू इब। काम धंधा पकड़ ले बाबू, मिल जाएगा। टोहण तो लग रहा हूँ। टोहया तो ना मिले, कोशिश करया तो मिलेगी। अर एक बात और सै, यो अमित एकला दुखी होया रे, इसका काम में हाथ बटवा दिया कर भाई, तेरे हाथ लांडे होंगे। तम इसी बात करो, जणा मैं किमे करता ही कोनी। ना भाई, तू तो खूब करे सै, तन्ने तो नाम कमा रखे सै माँ। मैं तेरी माँ नू का सारा दिन आवारा हांडे। कड़ै हांडूं बाबू, काम सिर जाया रहूं, यार दोस्तां गेल उड़े। जो काम की बात सै ना, वा बूझ ले इसते। हितेश बेटा, तन्ने मैं कुछ कहूँ तो मेरी बात तो मान लेगा ना? नाटूंगा क्यों माँ, मन्ने बेरा है, मेरी माँ मेरा भला का ही सोचा है। भाई, पूनम का लत्ता उढ़ा दिया तो तन्ने हट तो कोनी गाना। बावली हो रही सै के माँ, के कहण लाग रही है? या बात के बात है? के बात कोनी बाबू। क्यों भाई? उस विधवा ने मेरे बिठाऊंगा के मैं? भाई, अरे विधवा, तन्ने तो गर्व होना चाहिए, तेरा भाई शहीद होया सै। ना, इसने के मतलब इन चीजां तै? क्यां का गर्व बाबू, ब्याह होंदी तो मेरा भाई ने खा गई, ठीक है? वा खा गई। और? हितेश, के बोलण लाग रहा बेटा? ठीक। आज ते हमने कोनी कही है बात। बेटा, इब आंखां पर पट्टी बंध रही है, जात कोनी कहंदे तम, ठीक है? मन्ने बेरा सारी सच्चाई का। बस। बेटा, इब ते तू आवारा है, तू निकम्मा भी है जमा ए। हाँ, मैं तो सूं, तमने दिखूंगा, सच्ची बात जो कह दूं तमने। या बात ना बेरा था, अक अपनी माँ की बात ही बेटा ना माने। तो ये बात मानण की कोनी माँ, ठीक है? तू करे हाडी बात है, तन्ने नू बेरा, या इसी अपसगुनी है, घर ना बड़दी है, मेरा भाई ना खागी, तू मन्ने ही मारना चाहवे के? इसते बढ़िया एक काम कर दे, या मारे ना, उसते पहली मेरे टेटुआ में तू एक उठा दे दे। छोरा, तू बोल रहा के, तन्ने बेरा ये बात का? अरे शर्म आनी चाहिए, वो भले घरां की बेटी, उसके बारे में तू इतनी भुंडी भुंडी बोलने लाग रहा तू। खुद कानी देख एक बार, अर उस कानी देख, जब वो जाना हुंदा, तो पहले चली जा वा। अरे यार, तो मैं कहूँ सूं बाबू, कोनी जावा वा, पहली तो भाई ने खागी, इब सारी जमीन पे हक जमा लेगी। देख लिए, तम बोलो राखे, थारे आंखां पट्टी बांध राखी। मैं कोनी आऊं उनकी बड़ो माँ, मैं समझ में आगी। पट्टी बंध रही है बेटा, और किसे का ना बंध रही, खोल ले ये। मेरे तो बेरा है। इज्जत घर में रह जाएगी। कड़ै जा रही तेरी बुद्धि का शरण ने। इज्जत है के? डट जा थोड़े दिन में, जै गाल में भांडे नहीं दिखा दी तो बेइज्जती मैं दिखाऊंगा, जै आड़े रह गई तो। छोरा। बैठक किसका गेल है तेरी यार, किसका धोरा बैठा है तू, न्यू बता दे मन्ने एक बार। मैं सही जगह बैठूं माँ, अर थारी ये कलह सुन के ना, जब मैं 10-10 दिन घर ना कोनी बड़ता, तब मेरी बात तो मानना कोनी। ईब आया था 10 दिन में, बैठा था 2 मिनट, देख ले, 2 मिनट भी कोनी हुई पूरी। 10 दिन कोनी बेटा, तू तो महीना महीना कोनी बड़दा। के करा फिर तेरा, न्यू बता दे। तो यो तो सै, मैं न्यू ए तो कोनी बड़ता, तम सुनो तो कोनी मेरी। 10 दिन किते कमाण जा रहा था कि किते ऊपर खाण जा रहा था? ठीक सै बाबू। मैं और के बोलूं इसने? मैं मेरा खर्चा काढूं ने, थारे पे कोनी मांगदा ने। बस, वो कहा कर कुएं की माटी कुएं के लगा दे है, घर ने दे, बेरा पाटे तन्ने घर में इतना खर्चा हो सै, यो एकला छोरा फांफी टोया रहा है। क्या खातर दूं? एक बात बता, ठीक सै वा, मेरा भाई शहीद हो गया, उसकी पेंशन आवे है, वा कोन देंदी घर ने, वा क्यों अपना बैंक में जमा करण लाग रही है, वा के करेगी? एक बात बता, उसका गोदी ना आंगली किस खातर कट्ठे करण लाग रही है? तन्ने के बेरा बेटा, वो बैंक में जमा करे सै, अक मेरा हाथ पे धरे सै, उसने खर्चण ने भी मेरे पे मांगे सै, जिद की जिद कढवा के पिलसण मेरे दे दे सै, अक ले माँ संभाल ले। तेरी इतनी घटिया सोच है, मन्ने सपना में भी ना सोची थी, अक मेरा जाम्योड़ा इसा हो सके सै। ले माँ, तेरा पिलसण का भूत भी तार दूं। कै रुपये दे तने? सारे दे उसे। सारे कितने? गिण के तो देंदी होगी, तू भी तो गिणदी होगी। मैं ना गिणा। गिण के बताणे पड़ेंगे तेरे ती? अरे मैं वाए तो बूझूं सूं, तेरे ती कह दे है, 15-20 हजार रुपये दे दे है, बस दे, 50,000 रुपया, उसकी पिलसण समझ में आगी। वो लाख आवे सै उसकी तो। बस, के कहना चाहो सै? जिसी सोच खुद की सै ना, दुनिया की भी इसी समझ है, और सारा की सोच एक सी है। ये तो चाहो थारी सही, मेरी मेरी न्यारी इस घर में, समझ में आगी, मैं एक समझदार रह रहा हूँ, ताम हो लिए बावळे। हम तो बावळे आपे आं बेटा, तन्ने जाम के ना। ठीक सै, किसका फोन आवे यो? उसका आंदा होगा, ठा ले। वो अब बाण खातर करया था अमित ने, जी तो ठाया। कर लूंगा, बात कर लूंगा इससे बात। के पाछे कर ले, के कराई छोरो का ही? के करया जाए, बता, के करा? मैं तो पहले मरी मराई पड़ी सूं। अरे भी बूझा मार गी छोटा का जमा। अरे बहू न्यू भी कोन छोड़ी जा। एकली कोई बालक चिलक तो हुंदा ना, तो हो जा भाई, काम चल जा। एकली बैठा के तो के करोगे, बता? इसके बाबू तै बात करूंगी, देखां के कहेगा वो। न्यू कोन देखी जांदी, वो ये बात सै। या बहू दिखे सै भीतर पाटे सै, ना याद आवे तो याद आवे। वाह भाई, थारा काम बढ़िया, सवेरे पहले घूम आए। हितेश, यार हम के लेह लद्दाख घूम के आए? हाँ, बाजार में गया था भाभी ने सामान दुआण। अरे इसने भी के बाजार की जरूरत सै? विधवा हो सै, तीसरे दिन के सामान चाहिए इसने जो लेके जा है? भाई, बोलण का लखण ले ले, तेरी बड़ी भाभी है। बड्डी भाभी सै, ठीक सै मान गया। जब ती थी, जब मेरा भाई जिंदा था, खा गई उसने तो या। हितेश, के बोलण लाग रहा है? पागल है के तू? किमे छोटा बड्डे की शर्म कर ले। छोटा है, छोटा बन के रह, अपनी लिमिट में रह ले। लिमिट में तो तम रहो भाई, क्यों लेके जाया करे इसने? तेरी बन्नो भी तो है, उसने कदे कोन लेके जांदा तू। भाई, वा टेंशन तू ना ले, मन्ने बेरा है घर कुकर संभालना है। अर तू तेरी बता, कड़े रह तू इतने इतने दिन ती? भाई, मैं रहूं बाहर, अर इसे की मारी ना बड़दा, या माणस खाणी मन्ने और खा जाएगी। अर एक बात बता दूं, भाई ने तो खागी, लेकिन तू बच के रहिए, मन्ने दिखण लाग रहा है आजकल तेरे ऊपर डोरे चल रहे हैं इसके। अपनी हद में रह ले, बेशरम ना बने। के करण लाग रहे हो आप? मारो क्यां तै, छोटा है आप तै। तू तो चुपे रह, माणस खाणी पड़ गई होगी, तेरा कालजा में ठंडक है, दोनों भाई मन पड़वा के ना। मैंने के कर दिया हितेश? सारा करया धरया तेरा ही है, समझ में आगी? इस घर ना तू है ना, नाश करके छोड़ देगी इस घर का, और के मैं बात करूं? देख लिया, नू दारू था इसका, इसकी जबान निचली ना टिके। भाई, साचे बोल सब ने कड़वे लाग्या करे, अर या बात का तन्ने ही बेरा है, समझ में आगी? अर कुआं न कुआं तेरा घर भी उजड़ेगा, या बता दूं, संभल के रह ले। तू क्यों उजड़ेगा इसका घर? तू उजाड़ेगी। मैं के करूं हूँ? मैं अपना सारा काम करण लाग रही। मैं किसी के काम करे है तू? सवेरे पहली ठा के झोले ने कांख में टांग के ने और चली जा तू इसके गली बाजार में। हितेश, मैं अपना सारा काम करके जा रही थी। रहण दे, सारा काम करके जा रही थी, मन्ने दिखे सै, वा छोटली भाभी सारी हाण लागी रहे, तू इसने बिठाई रखे, के बात भाई? मेरी बात सुन, आगे नो ले, ना मैं बदखाम का और धर दूंगा। हाँ, धरना जाणै है और के मैं करना जाणै है भाई। ठीक है, इब कह दी ना साची तो तेरे भी पतंगे उठे हैं। डराणा आले काम करे तू, बेशरम ना बने। सही। सरक ले आगे नै। 10 दिन में घर ना बड़े है, खाण आले काम करेगा। चलो अब कोई नहीं। आजा। क्यों खुद न बोलण लाग रही है भाभी? किस खातर करे हो सिंगार? के बात, धणी जीवै है मेरा इबे? नाम नाम का जीवै है, वो मरया बराबर है, कब्जा कर लिया उसने। के बोलण लाग, तन्ने बेरा भी है के? मरया बराबर है। बेरा है, तेरी आंखां बंध रही है पट्टी भाभी। मैं बताऊं, एक बात सोचण की है, तीसरे दिन तो उसने बाजार में लेके जा, तन्ने लेके जा कदे, उसका एक कह्या कोन टालै है, अर वा काम लाग रही हो ना, उसने तो बिठा दे है, अर तन्ने ठा के काम ला दे है। तन्ने या बात समझ में कोनी आंदी? तन्ने घर बार की चिंता कद तै होण लागी, अर तू घर नै रह कद है, जो तन्ने घर के बारे में बेरा है? बेशक घर नै ना रहंदा हूँ भाभी, लेकिन खबर सारी है, अर मन्ने चिंता तेरी है, तेरा के होगा? मेरा होगा ना, वो मैं आप देख लूंगी, तू मेरी भड़क ना मत ना ले। सही है, वो कह्या करै ना, गधे की आंख में घी घालै, कहवै मेरी तो फोड़ दी, तेरा तो वो ही काम है, तेरी समझ में ना आवै मेरी बात। अरे भी कहूँ हूँ, मान जा भाभी, सोच के देख एक बै। के सोच के देखूं? मन्ने बेरा है, म्हारे घर नै के चाल रहा है, के ना चालता। ठीक सै, उसकी भाभी है, उस बराबर रखै हो, इसतै फालतू किमे कोनी। भाभी, तेरे हो रही गलतफहमी। जब वो उसने अपनी भाभी मानदा हो ना, तो सारा दिन आगे पाछे ना डोले, अर घर नै और भी माणस हैं उसने संभालण आले, उसने एकला ने ठेका ना ले रख्या। हाँ, या बात भी ठीक कहो हो। क्यों, माँ है, माँ भी उसका इतना ध्यान ना दिया करे, अर मैं हूँ, मेरी भी किमे खास बोल चाल कोनी, बस थारा भाई ही ध्यान राखी जा उसका। इब समझ में आगी? अरे बावली भाभी, इतनी देर की तन्ने और के समझाण लाग रहा हूँ मैं? फिर मैं के करूं, वो मेरी एक ना मानदा। उसने चाहे कितनी कह लो, वाए बात सै ना, गधा आगे बीन बजाण तै के फायदा? भाभी, तू आगा ले उनका, मुंह फोड़ के जवाब दे, नहीं तो कोई दिन की है इस घर में, ताड़ दी बाहर नहीं लाऊंगा ये। के बात देवर, तेरी एक बात के मान ली, तू जमा ए सिर पर बैठ गया। के चाहवै है? तेरी सुण के नै तेरे भाई की लड़ाई कर ल्यूं, म्हारे बीच में लड़ाई करणा चाहवै के तू? ना मेरी क्यों मानै भाभी, तू अपणा घर बसा, अर वो तो टेम बतावैगा किसके युद्ध माचेंगे किसके ना। तू फालतू बकवास तो करै मत ना, मेरा घर मेरे हिसाब तै चालैगा, फालतू बकवास मत ना करै। सही है भाभी, तू चला ले तेरे हिसाब तै, अर फेर देख ल्यूंगा मैं। साक संभालै घर गृहस्थी नै तू। मैं भी देखूं इस घर तै मन्नै कौन काढैगा। तेरे घणे दिन लाग रहे हैं। पूनम। हाँ माँ। संभल के रहा कर बेटी, तू एक विधवा सै। माँ, मन्नै बेरा है कि मैं एक विधवा हूँ। बार बार मेरे तै या बात सुणाया ना करो, अर मैं इसा कोई काम ना करूँ जिससे आपकी इज्जत पे बात आवै। बेटी, बेरा तो हमने भी है, तू इसा कोई गलत काम ना करे, लेकिन तू अमित गैल बार बार बाहर ना जाया कर। लोग बात बनाने बार नहीं लगांदे, बेरा के के बोले लोग। ठीक कह सै बेटी, मरदे ही तो लाठी पकड़ ली, कहंदे की जबान ना पकड़ी जाया करे। माँ, जब्बे तो मैं अमित नै साथ लेके गई थी, जे एकली जाती तो भी लोग बात बनाते। बेटा, घर नै हितेश भी है, मनीषा भी है, तेरी माँ है, उसी नै गैल ले जाया कर। बाबू, हितेश तो सीधे मुंह मेरे तै बातें ना करता, अर रही बात मनीषा की, तो उसनै घर के काम भतेरे। बेटा, मन्नै गेल ले चाल्या कर, इतनी ही बात सै, हिसाब किताबें कोनी आवै, वो तू कर लिया कर। ठीक सै माँ, आगे तै मैं आपनै गैल लिया चाल्या करूँगी। अर एक बात और बेटा, आड़ै नू कै दिन तै देखूंगी मैं तन्नै, तू थारे घरां चली जा। माँ, या मेरा ही तो घर है, कित चली जाऊँ मैं इस घर नै छोड़ के? तेरे पीर की कहूँ बेटी, मानूं तेरा घर सै, मेरा बेटा होंदा ना, उसके गेल तू सौ शेर की थी। गरीब सैं ना, उननै बैठ के फिरणा ना आवै, वे बात मार दे सैं, तो म्हारे काळजे में लागै सै ये बात, म्हारे बर्दाश्त ना होंदी। माँ, थारा बेटा ही गया है, थारी बहू अभी जिंदा है, अर थारा बेटा मेरे पे इस घर की जिम्मेदारी दे के गया था। मैं इस घर की बड्डी बहू हूँ। बेटी, तेरी उम्र भी देख, ये पूरी उम्र बेटा किस तरह काटेगी? कोई बालक चिलक होंदा तो न्यू सोचा भाई काम चाल भी जाए। बेटा, या पहाड़ बरगी जिंदगी किस तरह काटेगी तू? बाबू, मेरे माँ बाप नै मेरे तै इसे संस्कार ना दिए कि जब तेरे घर पे मुसीबत आवै तो पीठ दिखा के चली जा। मेरी इस घर में डोली आई थी अर अर्थी ही जावेगी। मैं इस घर नै छोड़ के कित्ते कोनी जाऊँ। बेटी, कौन सा पत्थर की बनी होड़ी सै, इतनी कम उम्र में इतनी समझदारी की बात तेरे तै सीखां। माँ, कोई बात कोनी, मैं इस घर में बहुत खुश हूँ अर मैं अपणा आप नै बहुत खुशकिस्मत मानूं हूँ कि मन्नै इसा बढ़िया परिवार मिला जो मेरी इतनी परवाह करै है। बेटा, तू तो समझदार सै, ये गाम आळां का मुंह किस तरह बंद करां? वो अभी देख। स्याणा, लोगां का तो काम सै, पीठ पाछै कुत्ते भौंक्या करै। आप ही नै अपणे घर पे ध्यान देणा सै, के करणा सै, के ना करणा। अर स्याणा, आप ही नै अपणे बालकां पे विश्वास सै। माँ, आपका ये विश्वास ही तो है जो मन्नै इतनी दुख तकलीफ झेलण की ताकत देवै। म्हारा आशीर्वाद बेटी हमेशा तेरे साथ रहेगा। अर कर ले काम लाडो। चलो। हाँ स्याणा। ठीक सै माँ, चलो तो मैं थारी रोटी घाल दूँ पहले। हाँ, ठीक सै बेटी। चल, ठीक सै बेटी। यार अमित, नू पड़े पड़े के काम चालै है, वो भाभी आळा काम बण जाता तो या टेंशन भी मिटती। रविंदर तै कही तो थी, बेरा ना उसनै करया के नहीं, ले कोई बात तो करूँ। हेलो, हाँ रविंद्र, अरे भाई वो एक काम की कही थी यार तेरे तै, वो करया के नहीं तन्नै? यार नू कुकर करूँ, नू बता, भाभी नै कुकर ल्या सकूँ यार? भाई भाभी नै घणे काम हो जाए हैं, वैसे ही करवा दे ना तू। अरे भाई किमे ले दे के थोड़े ऊपर। किमे बात करनी है। हाँ भाई, करवा दे ना यार। काट दो फोन इबे। हाँ, फिर नू कह दे ना। ठीक है भाई, हाँ, करूँ मैं थोड़ी देर में। देख, सुणदे नहीं मेरी तो। हाँ, के कहो थी? के बात? सारा दिन इस फोन में लागे रहो के? भाभी के पीछे लागे रहो के फोन? यार, वो भाभी की जॉब जाब की बात करूँ था, वो डॉक्यूमेंट तैयार हो जाते तो भाभी का भी जी लाग्या रहता। हाँ, बस आगे पीछे भाभी, भाभी, भाभी। भाभी नै के खाणा है, के ओढ़णा है, के पहनना है, आगे पीछे तमनै भाभी भाभी दिखेगी, मैं किमे कोनी। यार बता, क्यां की कमी छोड़ूं हूँ? तेरे में भी तो रहवै ध्यान तो। अच्छा, थम मेरा ध्यान रखो हो, तो नू बताओ, आज के है? अच्छा, आज? आज तो बुधवार है। अच्छा। तो नू बताओ, आज तारीख के है? तारीख 5 है, बेरा कोन्या तन्नै? अच्छा, 5 तारीख है। हाँ। 5 तारीख ने के होया करे? 5 तारीख ने के होया करे? वाहे रात, वाहे दिन। 5 तारीख है। अरे यार, आज तो तेरा हैप्पी वाला बर्थडे है। हैप्पी बर्थडे जानू। पागल हो रहा है के तू? आज अपनी एनिवर्सरी है, या भी भूल गया के? अरे यार, वो काम के चक्कर में ना ध्यान कोनी रही। ना। सॉरी यार। काम का तो नाम बदनाम है ना, थारा ध्यान तो थारी भाभी पे है, है ना? सब किमे भूले बैठे हो कि यार, हाँ, थारी जिंदगी में कोई मनीषा भी है या थी, है ना? ना। यही बात है ना? जानू, देख, मेरी जिंदगी में तू ए थी और लास्ट तक तू ए रहोगी। हाँ, वो तो दिखण लाग रहा मन्नै। जिस आदमी ने अपनी सालगिरह तै याद कोनी, जिस दिन अपना ब्याह हुआ था, एक होए थे, और के याद रखेगा तू? यार मनीषा, इतनी गर्म क्यों हो रही है? देख, घर का काम है, भाभी का जी लाग जाएगा, नौकरी करेगी, तो इसमें गलत के है, नू बता। घर का काम थोड़ा है के, जो नौकरी पर भेजोगे तमी? कर लेगी, के फर्क पड़े है? सही है, मेरे इस घर में चालण भी कौन दे है? मेरी तो कुत्ते जितनी भी इज्जत कोनी इस घर में, किमे कह दूं, खाण नै आओगे सारे। यार, कौन खाण नै आवै तेरे ती, कौन के कह है? क्यों इतनी गर्म होई रहवै है तू? थमने इतनी मेर क्यों आ थारी भाभी की? के चाले थारे बीच में? तू पागल हो रही के यार? मैं क्यों पागल हो रही हूँ? सारी दुनिया कह है, ठीक सै, गेली ले हांडी जा उसने। लिमिट में रह के बोल ले मनीषा, इतनी आपे तै बाहर मत होवे। लिमिट में ही हूँ मैं, ठीक सै। अर वाए बात सै, सच्चाई कड़वी लाग्या करे, अर मैं सच कहूँ हूँ। तू पागल हो रही के? भाभी हो मेरी, अर भाभी का देवर का रिश्ता माँ बेटे समान हो गया, समझ गई? या बात मैं कहना चाहूँ हूँ ना, भाभी लागे थारी, अर थामी के बनाना चाहो उसने, सारा दिन उसका आगे पीछे हांडी जाओ। देख, इब ते तो ठा है, अर मैं ना आपे तै बाहर हो गया ना, फिर देख लिए। हाँ, के करोगे? जान ते मारोगे? इसते फालतू किमे ना कर सको। मनीषा, दिमाग खराब मत करे यार, तन्ने तो सारी लिमिटें पार कर दी। सही कहो, लिमिट तो मन्ने पार करी है ना। थमने तो अपनी जिंदगी जीनी है, थारी भाभी गेल्या। मैं चाहे मरूं, चाहे मैं जीऊं। मनीषा, देख, तन्ने किमे मंगवाना है, मंगवा ले, तन्ने बाजार में चलना है, बाजार में चल, लेकिन तू नू ये झूठे इल्जाम मत लगाओ खामखा। मन्ने किमे ना चाहिए, ठीक सै? थारी भाभी ने ले जाओ बाजार में और उसने दुआ लो जो किमे चाहिए है। देख मनीषा, इन छोटी छोटी बातां का पहाड़ मत बनावे, इन बातां में किमे ना धरया। हाँ, पहाड़ भी मैं ही बनाऊं हूँ, खुद की गलती ना दिखती तमने। देख, तेरे तै मेरा तो माथा मारण का मन है कोनी, ठीक सै, मन्ने ना सुननी तेरी, अपना काम कर ले। छोरा, घाम में क्यां तै पड़्या सै? नींद हराम हो रही इसकी। और के करूं बाबू, मर रही रे एक माणस खाणी भीतर, वा बड़न दे है के? माणस खाणी? उसने के कर रख्या तेरा, न्यू तो बता दे। अरे उसने किमे कर रख्या ना कर रख्या, ताम कड़े जा रहे थे? खेत में गए थे हम तो भाई। सही है, खेत में हांडे जाइयो, तामने घर की सोच कोनी होंदी। अरे एक छोरा ने तो शहीद होके थारी इज्जत बना दी, लेकिन यो अमित है, अर वा बेसुरी हांडे है ना बजारां में, हाथ में हाथ घाले, थारी इज्जत माटी मिलाण लाग रही सै। अरे के बोल रहे तू? ठीक बोलूं सूं बाबू, तमने के तेरी वा, वो तेरा भाई सै। हाँ रे, तन्ने जमाए शर्म कोनी आंदी? अपणे घर की इज्जत ने अर खुद ही उछालण लाग रह्या सै। जमाए तार के धर दी बेटा, या तो उम्मीद कोनी थी मन्ने तेरे पे। उम्मीद तो मन्ने भी ना थी थारे तै, जो तम इसे काम करोगे। अब तू उसने काढ क्यों ना देंदी, क्यों बिठा रही आड़े? इस घर की इज्जत सै, ठीक सै, कित काढ द्यूं, किते ना काढूं, आड़े रखूंगी। देख राखी इज्जत, माटी में रोले रुली हांडे है, ठीक है, हाथां में हाथ घाल के नू चाल रहे हैं दोनों। लोग देखे हैं जब कहवे हैं, गाल में लिकड़ना मुश्किल हो रहा हमारा, तमने तो शर्म आवे कोनी। लोग तो के बेरा कहवे सै के ना कहवे सै, फिर तै जरूर कहवे सै। जा जा के तै हांडे ढंडोरा पीटता, अक मेरी भाभी न्यू और मेरा भाई न्यू। तो साची बात तो कही है जाके माँ, केड़ा लको ली उसने। मन्ने छोरे का ही बेरा सै, अर मन्ने मेरी बहू का ही बेरा सै, कौन किसा सै। छोरा, मैं शुरू में तेरे ते एक बात कही थी, अरे बालक सै यार, अरे बालक सै यार, लाग जा रे, लाग जा रे लव। लेकिन ना, देख राखी ना गई तो पर दूसरा के क्यों उठाओ तू? तेरा सही बाबू, मन्ने जिंदा कोनी देखना चाहता के? वा अपसगुनी मेरे बैठ गई ना, मन्ने और खा जाएगी। बेटा, घर की इज्जत ने ना घर में राख ले, सुथरी ढाल राख ले, वो ठीक होया करती, ढाल उछाला नहीं करे। तू इज्जत उछालन लग गया। बाबू, तन्ने मेरी तो इज्जत उछालनी देख ली, और वो सारी हाण गू खांदे हांडे, उनने किमे कोनी कहवे तू? के बोलण लाग रह्या सै? क्यां ने कह्या करे गू खाणा? तेरा बड्डा भाई सै, अर तेरी बड्डी भाभी सै। तो जब्बे कहूँ सूं मेरा बड्डा भाई सै, क्यों उसका घर का नाश करण लाग रहे हो तम? क्यां तै जळै सै तू इस पे? न्यू बता दे, क्यां तै खार खा रख्या तन्नै इतना? यो मेरा भाई नै खागी, ज्यां तै खार खा रह्या सूं मैं। ना खा रही। तो और कौन खा गया? देश पे कुर्बान होया तेरा भाई। हाँ, यो तो नाम नाम सै बस। या इसका पग फेर इसा है, आंधी है। अर तेरी सोच का फर्क सै, इस सोच में तै ये फतूर काढ ले। सोच में तै तम काढो फतूर नै, ठीक है? जो तम इसकी मेर ल्यो हो, जो इसके तम। यो छोरा हो लिया बेशरम, इसकै अकल ना आवै। बेच खाई जमा। ठीक। चल्या जा मेरी आंख्यां आगे तै। अर आज तो या बात कह दी सै, आइंदा या बात ना कह दिए। क्यों चल्या जाऊं? और दाऊ चल्या जागा। ठीक सै, तो कमावैगा आड़ै, खाली बैठे नै खाण नै ना आवै, खेत में जागा बरोबर। कमांदा क्यां तै कोनी माँ, कमाण लाग रह्या, मेरा खर्चा पाड़ूं ना, थारे पै कोनी मांगदा ना। देख ले स्याणा, तेरे होंदे यो इतना बोल गया, मैं न्यू कहूं सूं मार दे इसके मुंह के ऊपर दो थप्पड़, जो आ जाए इसकी अकल ठिकाणे। स्याणी, मार तो मैं इसकै सांझ तै पहले दूं, लेकिन बराबर का हो रह्या है, के मारूं इसकै, हमनै शर्म आवै सै, यो मारे पाछै नकटा हो जाएगा यो, फायदा के है? मारणी या ही बात सै, हाड गोडे तोड़ के गेर दे, ससकी जागा। घर की बात बाहर तो कोन जांगी, लोग तो स्वाद ना लेंगे। ये बात तो जाएंगी, चाहे तम ना जान तै मार दियो, समझ में आगी? जब करेंगे ना और दिखेंगे लोगां नै, तो गावेंगे, किस किस का मुंह बंद करोगे? मन्नै तो मार द्योगे तम। तेरे पां तळै आ के रह्या है, न्यू बता दे, तू चाहवै के सै? अरे मैं या बात तो बूझूं सूं, तम के चाहो सो? मैं रुक्के मार मार छक लिया, अरे घर की इज्जत नै बचा ल्यो तम, काढ द्यो इसनै घर तै, लेकिन थारे कोनी काढूं, मैं मर सकूं, मेरी या उरै रहवैगी, ठीक सै? इसकै अकल ना हो स्याणी। चल, चल, चल। हो ले खड़े आड़े तै। बस बहुत हो ली, चल ले। बर्दाश्त करण की भी हद होया करै किमे। ठीक पड़्या था गाम में। हाँ। वो कोन सुहांदा। ठीक पड़्या था, खेत में पड़ जाया कर जाके खुड्डां में। अर मैं न्यू कहूं सूं, न्यू ना मानै यो। यो काळा मुंह करवा के मानैगा कोई दिन। बाहरले कोई ना कहवै, आज बेरा पाट गया। सारी बात यो पोवै सै, अर जित लोग कहवै सै। तो के करां फिर इसका? के करणा हो था? मार दिया तो अपणा मर गया। काढ दे घर तै। जे आराम तै समझा लिया, भाई कित लागेगी? अरे बड्डा भाई की बहू सै, भाभी तो, देवर तो, अरे के ना, या तो अपसगुन सै, मन्नै खा जाएगी, इसे कितने खागी? ये तो के बेरा भगवान की देण सै, किसकै गेल के हो जा। जे अपणी छोरी होंदी, उसकै गेल यो काम हो जांदा, तो आप ही के कहंदे? हैं? अपणी छाती पर हाथ धरो। अरे बिगानी जाई के ऊपर के नाम सै पटक दे, कह दे, इन्नै शर्म कोनी आंदी। मले सुधरे जा, सुधरे जा, फेर ये छोरा कोनी सुधरे। इसनै तो पूरी हद पार कर ली। इसा दुश्मन सै कौन जो इसनै भड़कावै? दुश्मन है, दूसरे नै नी कह्या करै, अपणा कीणा काबू में होणा है, जिब दूसरे पे चाल्या करै सै। भला सांप नै क्यों मारै? सांप की माँ नै मारै जो जामण तै रह जा। क्यों मन्नै एकली नै छोड़ के चल गए आप? मन्नै भी अपणे गेल ले चालते। आपके बिना मैं किस तरियां रहूंगी? भाभी। हाँ अमित। के बात, क्यों रोण लाग रही है? ना, किमे कोनी। मन्नै बेरा था, तू पिछली बात नै भूली नहीं है। भाभी, देख जो होणा था वो तो हो गया, पर इब तो भूलणा पड़ेगा। ये बात बोली ना जाया करै अमित। भाभी, मन्नै बेरा भूली ना जाया करै, पर नू देख, तेरे सहारे तू खुश है तो हम खुश हां। कोई बात ना, तू छोड़ इन सब बातां नै। नू बता, के काम आया था तू? भाभी, मैं नू कहूँ था, वो तेरी नौकरी लागी और उस पर तेरे साइनां की जरूरत है, तो साइन करण चालांगे, चलो। ना, मैं कोनी जा सकती। भाभी, क्यों ना जा सकती? तन्नै बेरा है, इतने ऊपर रुपये देकर तो तेरा काम करवाया है मुश्किल तै, और कितने चक्कर काटने पड़े हैं, इब तू साइनां नै नाटै है, नू के काम चलेगा? साइन ही तो करने हैं, मैं हितेश नै गेल्यां ले जाऊंगी, इब्बे घर के घणे काम बच रहे हैं। भाभी, तेरे तै किसे नै किमे कही है के? ना, मेरे तै किसे नै कुछ ना कही। साची साच बता दे भाभी, किसे नै कही हो तो मैं बात करूँ एक बार। मेरे तै कौन के कहेगा, किसी बात करे है? भाभी, तन्नै एक बात का बेरा है? आज है ना, वा मनीषा सूती थी बेड पे, अर ऊपर तै ना छिपकली आ पड़ी, अर वा इसी डरी, मेरे तो समझ में ना आई, छिपकली तै डरी है, अक किसे भूतनी आई है। हाँ, हाँ, सही है। और हंस ल्यो, के चाल रहा है यो सब? के हो गया? और तू, आपके धणी नै तो खागी, ये मेरे आला भी कोन छोड़दी, इस पे भी डोरे गेरण लागी। यार, के के करके मानेगी तू? के बोलण लाग रही है मनीषा तू? मैं सही कहण लाग रही हूँ, ठीक सै? इतनी भोली मत ना बणे, इतनी भोली ना है तू। इसा किमे भी कोनी जो तू बोलण लाग रही है। उरै तो मन्नै सब किमे देख लिया, क्यूकर दांत पाड़ पाड़ तम हांसण लाग रहे हो। के पा गया? क्यां तै हांसो इतने? मतलब, ये मैं बोल भी नहीं सकदा, हंस भी नहीं सकदा मैं। तो मेरे गेल बतलाओ ने, इस गेल के बतलाओ हो? किसी बात करे तू, घर में माणस रहोगे तो। चुप रह, समझ गई? अपनी औकात मत बोले। तन्ने भाभी पै हाथ क्यूकर ठा दिया है? शर्म आवै तन्ने? हाँ, थारा सही है। इसका खातर ले जिब के जिब मेरे ऊपर हाथ ठा दे है। क्यों, पत्थर की हूँ मैं? अरे के चाल रहा सै यो, न्यू तो बता दो। माँ, इसने देख ले नै, ले है अर भाभी पै हाथ ठा दे है। पूनम, हजार बारी कह ली, तू यो घर छोड़ के चली जा, कितने घरां नै बर्बाद करेगी। माँ, किसी बात करण लाग रही है? किसका घर उजाड़ दिया मन्ने? माँ, इसने किम्मे कोनी करया, क्यों इसके गैल पड़ रहे हो सारे? के कोनी करा इसने? सब किमे किया धरा तो इसे का है। अर के बात है, इसके चक्कर में ले जिब के जिब मेरे ऊपर हाथ ठा देगा। क्यों, दर्द ना होंदा मेरे? 20 बार समझा रखी है, तू इसतै दूर रहा कर ना, फिर तेरे भी समझ में कोनी आंदी। बेरा ना के माखी की ढाल चिपकी रह सै। माँ, हितेश ने मेरे तै कई बार समझाया था कि ये बात न्यू न्यू चाल रही है, पर मन्ने उसकी नहीं मानी। क्यों? क्योंकि विश्वास करूँ थी, मेरे ऊपर आंखां पट्टी बंध रही थी कि हाँ, आप सही हो, पर नहीं। चुप हो जा माँ, देख लिया, वो सारा करया धरा उस हितेश का है ना, इसकी क्या हिम्मत है इतनी बोल ले। हितेश का कोनी बेटा, दिखणे लाग रहा सै चौड़ा चपाट। और कितना करवा के मानेगी, न्यू तो बता दे, कै नै और खाओगी? आपका घर तो उजाड़ लिया। क्या तो सही बे, सुणन की हिम्मत राख। मेरा उजाड़ेगी या। कितने ना उजाड़े माँ। छोरा, सुधर जा। माँ, मैं तो सुधर रहा हूँ, थम सुधर जाओ। आज के बाद जब भाभी तै किमे कह दी ना, मैं भूल जाऊंगा अक तू मेरी माँ है या मेरी घरआली है। बेटा, जै या बात सै ना, तो एक बात मेरी भी सुण ले, जै उसके धोरै खड़े पा गया ना, तो तेरी टंगड़ियां तोड़ दूंगी। माँ, तेरा बेरा कोनी, तू किमे करे के ना करे, मैं जरूर रिश्ता तोड़ दूंगी और अपने घर चल जाऊंगी। फिर उसने राख लिए तू। इस आंगली ने तो नीची कर ले और थारा जो जी म्ह हो ना, वो कर लो, समझ गए? माँ। बस, ये सुणनी बाकी थी। लागे है मन्ने, इस छोरे का भी रिश्ता तोड़ेगा यो। मन्ने रहना है कोनी इस घर में, उसे ने राख लेगा। मनीषा, बेटी, कित चाल पड़ी ठा के झोला? मैं चाहे कित्ते जाऊं, थारे के फर्क पड़ै है? फर्क तो म्हारे पड़े सै, और किसके पड़े सै? ए बेटी, न्यू घर छोड़ के नहीं जाया करे। तो और के करूं बाबू, आड़े घुट घुट मर जाऊं के? बेटा, जल्दबाजी में कोई फैसला नहीं लिया करे, घणी तावळ में वार हो जाया करे। बाबू, इब देखण सोचण रह के गया, सब किमे तो हो लिया, वो भी मेरे आंखां आगे, और ऊं भी आंख्यां देखी मक्खी कोई ना खाया करे। बेटा, कई बै आंख्यां देखी भी कई चीज गलत हो जाया करे। घर छोड़ के जाना कोई समस्या का समाधान ना है। ठीक कह सै बेटी तेरा बाबू, कुछ दिन दे हमने, सब ठीक कर देंगे। माँ, किसी बात करे है तू? मतलब तू के चाहवे है? मैं मेरी आंखां आगे इन दोनों ने साथ में देख लूं, और ऊं भी वो दोनों खुश है एक दूसरे के लिए, तो मैं उनके बीच में क्यों रोड़ा बनूं? मेरा जाना ही ठीक है। बेटी, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, न्यू घर की लक्ष्मी घर छोड़ के ना जाया करे। वो थोड़े दिन का टाइम दे, मैं आप देख लूंगा, सब क्यां सही कर दूंगा मैं, थोड़ा टाइम दे मन्ने। बाबू, तू के चाहवे? आड़े मैं घुट घुट मर जाऊं, अक आड़े किमे खा पी के आत्महत्या कर लूं, फिर के होगा? फिर भी थारी बेइज्जती है, और मैं चल जाऊंगी तो भी बेइज्जती ही है। बेटी, तू म्हारे कानी देख ले, हम किस तरह रवांगे, ना जी पावांगे। तन्ने मेरी कसम लागे, जै कदे तू कोई ऊंच नीच कर जा। अरे बेटी, वो अमित के टीरी खां पाक रहा, उसने भी देख लेंगे, आण दे, उसने समझा देंगे उसने। तेरा बाबू आप समझा देगा, इतनी हिम्मत कोनी अक तेरे बाबू के बाहर के चाल लेगा वो। ठीक सै माँ, मैं कित्ते कोन जाऊं, आड़े रह लूंगी। अर घुट घुट के जिब ती सांस चाले, इतने जीऊंगी आड़े, कित्ते ना जाऊं। यो चाहो ना थम ही? ठीक सै, कोई बात कोनी। ए बेटी, घुट घुट क्यों रहोगी? तू खुश रह। या नौबत आ गई, 20 बार समझाया करती, इस घर ने संभाल ल्यो, इस घर ने संभाल ल्यो, किसे ने ना देखी या बात। आण दे नीचे ना, आंधी उसने पकड़ांगे आज, उन्हें समझावांगे के चक्कर है के ना। आ जा। ले भाई, हो गई। हाँ, कित जाने की तैयारी है भाई? बाबू कुछ ना, ए वो गाम में जा गया था। अरे घर में क्या, तन्ने बेरा भी है? के हो गया बाबू इबे? वो मनीषा घर छोड़ के जाती है आज। बाबू, उसको हो री गलतफहमी, नू छोड़ के जाओ तो सौ बै जाओ, नू बस की कोना मेरे वा। भाई, आपस में कोई गलतफहमी थारे में हो रही है तो थम बैठ के सुलझा ल्यो। बाबू, बैठ कुकर जावे, बैठण तै पहला उसके एक्सक्यूज शुरू हो जाए हैं। सुणे भी किसे की वा? क्यों कोन सुनेगी? बैठ के ढंग से समझाओ जिद्दे तो। बाबू, तन्ने लागे है अक समझाण में किमे कसर छोड़ी होगी, पर थम भी बेरा ना कुकर सारे एक को क्या करना, एक जड़े भेड़ चाल जाए, उसके गैल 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 वो काम हो रहा है। कोई समझण ने तैयार ही कोन्या। तो इसका इलाज भी तो होगा किमे। बाबू, थम समझदार हो, थमने बेरा ना मैं गलत ना भाभी गलत, फिर भी बेरा नी क्यों थारा सारा गलतफहमी हो रही है। अरे मैं बहू धोरै बैठ के समझाना अच्छा लागूंगा के? बाबू, मेरी कौन सा सुणे है? ये तो सारे मेरे सर पै आवैं हैं। भाई, घर में दो बासण होंगे ना, वो खुड़के भी के। तब तो मेन चीज होया करे, उनका जो धणी हो है ना, उनका जो पाली हो है, उन्हें किस तरह राखे सै। बाबू, मैं तो थक लिया इन्हें समझा समझा के। भाई, तन्ने तो ठा दिए, परंतु वो बहू समझण तैयार नहीं, उन्हें समझण तू तैयार नहीं। मैं के करूं भाई, न्यू घर नहीं बस्या करदे। बाबू, मैं के करूं, मैं तो बीच बचाला फंस गया। भाभी ने ना संभालूं तो मर गया, और उन्हें ना संभालूं तो मर गया। मन्ने तो दोनों बड़ की सुननी पड़े है। बेटा, न्यू घर नहीं बस्या करदे, सुननी तो दोनों की पड़ेंगी। अरे किमे न किमे समाधान तो इस चीज का काढना पड़ेगा। बाबू, तू कहवै है तो मैं एक बार बैठ के बात कर लूंगा। चल, ठंडे दिमाग से सोच के एक बार समझा उन्हें, समझ जाएंगे। न्यू घर नहीं उजाड़्या करदे अपना। ठीक सै बाबू। ठीक सै, चलो, जाके आओ है, बाकी समझा एक बार उन्हें, हैं? ठीक है बाबू। ठीक है भाई। के हो गया? होक्का भरे थी, के करे थी? ले भर ले आई। आग तो होगी थोड़ी सी। बाबू। हाँ। आड़े बैठा गुड़ गुड़ करी जाइए, वो तेरी पगड़ी मट्टी में रल ली। के बकै है तू? सही बकण लाग रहा हूँ। भाभी, ये तो मेरी मानै कोनी। तू चाल। के बात होगी तेज प्रताप, एक बार? उड़ै प्लाट में गई थी वो अपणे आली माणस खाणी, और उसके गैल गैल गया अमित। चलो अपनी आंखां देख ल्यो। देवर, जो तू किमे कहण लाग रहा है, वो सच है के? साची है भाभी, मानना तो। मैं तो कहूँ ही थी, पर माँ बाबू का बेरा नी के दिमाग में पट्टी पड़ रही है के नहीं, मेरी तो एक बात भी ना सुनते। और ना घर पड़वाया कर तू किसे का। मैं किसका पड़वाऊं? मैं तो सुधारूं और सूं और अपना सुधारूं सूं। कोई बात कोनी देवर, तू चुप हो जा। और माँ, मेरी बात सुन ले, जै यो काम होया पाया ना, तो फिर देख लिए, मैं थारे दोनों में तै किसे की ना सुनूंगी। जो मेरा जी करेगा ना, मैं वो करूंगी। ठीक सै तो चल, हो लिया का नहीं बे? आजा। भाभी, तू आड़े के करे है? मैं तो काम करण आई थी, पर तू एड़े के करे है? तेरे ते कई बार कह रखी है मैंने, मेरे गैल गैल ना आया कर। तो भाभी के करूं, तन्ने थोड़ा बहुत ख्याल भी है कि मैं खा पी के आई है, क्यूं आगी? अमित, मैं अपना ध्यान रखना जानू हूँ, तू इतनी चिंता ना करया कर मेरी। तो भाभी मैं ना करूंगा तो और कौन करेगा? और तो कोई सुनता ए कोनी तेरी। तो तू क्यां तै सुनै है फेर? भाभी, मेरे किसे कहे का कोई फर्क ना पड़ता, मेरा जो फर्ज है ना, मैं वो निभाऊंगा। तेरे फर्क ना पड़ता होगा, पर ये गांव समाज के कहवे है, इस चीज का मेरे पे बहुत घणा फर्क पड़ा है। मैं एक विधवा हूँ और ये गांव समाज विधवा ने जीण कोनी देता। मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, मेरे पीछे ना आया कर, जी लेण दे मन्ने अपनी जिंदगी। भाभी, वो तो तन्ने अर मन्ने बेरा है अक अपना के रिश्ता है। बहुत बढ़िया ना, बहुत बढ़िया। यो एक कसर रह गई थी बस। मनीषा! यो दिन देखना बाकी था। चुप रह जा, बिल्कुल चुप। देख लिया होगा माँ। मनीषा, तेरे गलतफहमी हो रही है, इसा कुछ भी कोना। हाँ, आंखां ते देख लिया। बेशरम है, या उम्मीद ना थी तेरे ते मन्ने। सबने देख लिया इधर ती। माँ। सरेआम, तू के कहने लग रही है? मेरा घर उजाड़ना चाहे के तू? खुद का बसा ना पाई और दूसरा का देख ना सकती। क्यों? के बोलण लाग रही है? थोड़ा बहुत सोच समझ ले, इसा कुछ भी कोना। ठीक बोलण लाग रही सै। और यो पहली बोल जे ने, तो ये दिन ना देखा है रिया। माँ, कुछ भी बोलण लाग रहे हो, शर्म भी आवै तमने। चुप हो जा बिल्कुल, ठीक सै। अरे माँ, मन्ने तो कही थी उस दिन, मन्ने जा लेने दे मेरे घर ने, पर नहीं, तन्ने अर बाबू ने मेरे कदम वापस धरवा दिए। चल कोई नहीं, आखिरी मौका दे दे, देख लो आखिरी मौका। कोई बात नहीं बेटी, तेरा तो क्या उम्मीद तो कोनी थी भाई तेरे ते। बाबू, ये बात पार हो ली है, मेरी जबान मत खुलवाओ। के जबान ना खुलवाओ भाई? ये कौन है तू? तू तो चुप रह, ठीक है? एक तो गलती करे, ऊपर चिल्लाओ भी, खुद की गलती गलती ना दिखती। तन्ने बेरा भी है, तू बोलण के लाग रही है? आज फिर वही होया, इसके कारण तन्ने फिर मेरे पै हाथ ठाया। माँ। के चल रहा है यो? और सिर पर लत्ता, ये बात है, भूल गई लत्ते भी ढकने। माँ, तुम सब गलत समझ रहे हो। गलत ना समझ रहे, म्हारी आंख्यां देख्या हमने। माँ। हमने किसी की सिखाई कोनी मानी। माँ, किम्मे गलत ना है, तन्ने बेरा भी है कि किम्मे कोई पता लग रही है। हम तो सही समझा ना, के गलत सै बता दे फिर, के ठीक सै तो। माँ, आज थम मेरी जबान खुलवा के मानोगे? तो खोल दे फिर तेरी जबान, खुलवाना चाहवां हम। अब कितनी के हत्थे गिर रहा तू, अरे या। माँ, तन्ने बेरा मेरा भाई मन्ने के कह गया था? भाभी, बोलण दे आज मन्ने, पर इनकी आंख तो जब भी खुलेंगी, जब इन्हें सारी हकीकत बता लूंगा। अब बता ना के सवा। बाबू, मेरा भाई स्पेशल मिशन पे गया था, सिर्फ मन्ने बता के अक भाई, मैं जाऊं, अर के बेरा मैं उल्टा आऊं भी या नहीं आऊंगा, पर तू तेरी भाभी का ख्याल रखिए। मन्ने बेरा था, आज वो मेरे ते क्यों कह के गया है, क्योंकि उसने थारे पे भरोसा ही कोनी था। इस कारण मैं मेरी भाभी का ध्यान रख रहा हूँ। और मेरा और भाभी का माँ बेटे का रिश्ता है जो तेरे गेल्यां था। पर ना, थमने तो किमे न किमे नई कहाणी बनाणी। और तू, तन्ने तो कति शर्म तार के धरे राखी है। तन्ने तो बोलण जोगा छोड़ा ही ना था मैं, पर बोलूं भी किस मुंह तै? मेरे भाई के वादे कारण चुप था माँ, पर आज बोलना पड़ गया मन्ने। माँ, म्हारे बीच में किमे गलत कोनी था। मैं अपनी जगह सही हूँ माँ, मैंने इसा कोई काम ना करया जिससे आपकी इज्जत पे बात आवे। भाभी, इनकी जबान चुपी भी कोना रहवे। और तेरी गलतफहमी ना दूर होई हो, तेरा जाना है ना तो जा। ना। यो राह पड़ा। मनीषा, तो भाई, मैं भी तेरे तै माफी मांगू, मेरे भी गलतफहमी होगी थी अगर गलती। अरे। भाभी, मैं माफी मांगू तेरे तै, माफ कर दिए, आज के बाद इसा किमे ना हो। बहू मनीषा, तू क्या कहती? वो ए गलत सै, देख कौन गलत सै। बाबू, गलत तो थम भी हो रहे हो, थम किस मुंह तै बोलो हो? थम भी तो इसके सिखाए में आ रे थे। बस। मेरे तै गलती होगी, मन्ने सच्चाई का ना बेरा था। मनीषा। अर बिना किमे जाणे समझे थारे पै आरोप आरोप लगाई गई। अर पूनम जीजी, मन्ने माफ कर दिए, मन्ने तेरे गेल बहुत गलत करया। अरे भाई अमित, हर चीज गलत नहीं होया करे, देख्या पाछे गलत हो जाया करे। आंख्यां देखी कोई कहता गलत सै, गलत हो जाया करे। वो म्हारे में बन गया। बाबू, थोड़ा बहुत तो सोचना था। माँ, कोई बात कोनी, मैं किसी का घर ना उजाड़ूं, मैं चली जाऊंगी इस घर तै। जे मेरे कारण ये सब होण लग रहा है ना। किसी बात करे तू, यो भी तेरा घर है और हम भी तो तेरे हैं। पर तू कित जाओगी? तू म्हारे गेल ही रहेगी। और वो भी, जो भी गिला शिकवा थे, वो सारे भूल जा। इब आपां नई जिंदगी शुरू करांगे। ठीक है बेटी, बस होली गलतफहमी का शिकार हो रहे थे और बाहर कोनी, अपने घर में पैदा हो रहे थे। बिघन के बीज तो यो है। तो ये माफी तो मांग ली, जान तै मारोगे के मन्ने? बस। या गलतफहमी है ना, और या जो सीको है, या पत्थर नै पाड़ दे, यो तो घर था। वो क्या तो भाई, आज समझ में आ गई मेरे, मैं हाथ जोड़ के माफी मांगू भाभी तेरे तै भी, और भाई तेरे तै भी। आज के बाद इसा काम कोनी हो कदे भी। कोई ना माँ, चलो घर ने चलो। चल। चलो, पूनम, अपना घर ने चलो। समझ में आ गई। ठीक है, ले जा बेटी घर में। अरे भाई, थारे भी समझ में आ गई होगी। तो थम भी कान खोल कर सुन लो भाई। माँ, बताइए एक बार। पहले तो सबने म्हारी मीठी मीठी राम राम। और देख भाई, मेरा बेटा शहीद होया था, तो ये नहीं अक एक बहू न्यू होगी, तो यो इसने अपना घर बार उजाड़ दिया, मेरा कर लिया, ये अपना मैल काढ़ लिया करो, भीतर का साफ कर लियो। ये हर घर में हो रही है ये कहानी। इसका मतलब यो नहीं अक उस पे आरोप लगाया और घर तै काढ़ दिया। घर की इज्जत सै, घर के बालक सैं, कित जाएंगे भाई? एक जगह भगवान रूस गया तो अगली जगह के कोई न्यारा पाओगा। मन मानो उससे भी बुरा सौदा पाओ तो वा कित जागी बेचारी। उसने जगह दो भाई अपने घर में। बार बार यो विधवा आला मत लगाया करो धब्बा। भगवान रूस जाए, उसका सब किमे रूस जाए। न्यू कहा करें बंदा बार बार रूसो, भगवान ना रूसो। यो न्याय हो। देख, हम तो सुधर गए, छोरा भी सुधर गया, और भाई जो म्हारे की ढाल थम भी हो तो थम भी सुधर जियो। हाँ, एक बात और है भाई, वीडियो ने शेयर, लाइक, कमेंट बढ़िया बढ़िया करया करो। और जो जिसने बढ़िया शेयर नहीं कर रखी तो शेयर भी करया करो, ये सब्सक्राइबर भी दाब्या करो भाई, अगर बेरा पाट जा जो नई वीडियो आओ सबने। अरे भाई, मेरी भी सुन लो, मैं इसा कोनी, ठाडा ना बनाओ मन्ने। अरे भाई, एक चीज का ध्यान जरूर राखियो, न्यू कहा करे घर की बात बाहर जिस दिन चली गई, वो घर बस्या नहीं करता। या बात थम भी समझ घर का भेदी लंका ढावे। लंका ढावे। वो बात सच्चाई है, झूठी नहीं है। तो जय हरियाणा, जय हरियाणवी।